महाक्षो गरुडध्वज अतुलशरभो भीम समयज्ञो अविर्हरि सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जय विक्षरो रोहितो मार्गो एतोर्दोषवर्षै आनन्देन पुण्यादरि नलिन गदा शङ्खपाणिर्मुकुन्द भूपादौ यस्य नाभिर्वियदसुरनिलश्चन्द्रसूर्यौ च नेत्रे कर्णावासात् शिरोद्यौर्मुखमपि दानो यस्य वासो यमब्धिः अन्तस्तं यस्य विश्वं सुरनरकगगो भोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनवपुषं विष्णुमीशं नमामि। ॐ नमो भगवते वासुदेवाय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी हृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं श्रीवत्साङ्कं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं नमस्तमस्तभूतानां आदिभूताय भूभृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे सशङ्खचक्रं दगरेटकुण्डलं स्वपीतवस्त्रं सरसीरुयेक्षणं सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभं मामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमम्बुदश्याममायताक्षमलङ्कृतम् चन्द्राननं धनुर्बाहुं श्रीवत्साङ्गितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां दयितं कृष्णमाश्रये। ॐ विश्वस्मै नमः। अथ श्रीविष्णुसहस्रनामस्तोत्रम्। विश्वं विष्णुर्वशकारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतविष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे। ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे। श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषत। श्रीयुधिष्ठिर उवाच प्राप्नुयुर्मानवा शुभम् को धर्म सर्वधर्माणां भवतः परं जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषोत्तमम् स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययम् ध्यायन् स्तुवन्नमस्यं च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरम् लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्वदुःखातिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनम् लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्माधिकतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं स्तवैर्दर्शेन्नरः सदा महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणम् पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलम् दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययपिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे
यस्मिंश्च प्रलयं यान्ति पुनरेवयुगक्षये तदापभयापहम् यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगि योगविदां नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसैकते मौक्तिकानाम् मालाकृतासनस्तस्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः नोद्भुताद्यनितिरव्ययः सम्भवो भवनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभो शम्भुरादित्य पुष्कर सोमः स्वनः अन्नादिनमः अप्रमेयो हृषिकेश पद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टास्तविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोहिताश्च प्रतर्दनः प्रभूतास्त्रिककुद्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्मा विश्ववेत्ता प्रजाभवः अह संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषा कपिरमेयात्मा सर्वयोग विनिसृतः वसुर्वसुमनः सत्य समात्मा संमितः समः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिः शुचिस्रवः अमृता शाश्वतस्तानोर्वरारोह महातपः सर्वग सर्वविद्वानोर्विश्लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृतः चतुरात्मा चतुर्व्योः चतुर्दंष्ट चतुर्भुजः ब्राह्मणोर्भोजनं भोक्ता सहिष्णोर्जगदादिजः अनगो विजयो जेता विश्वयो ने पुनर्वसो उपेन्द्रो वामन प्रांशोर अमोघ शुचिरुर्जितः अतीन्द्र संग्रह सर्गो द्रुतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनित्यश्चवको श्रीमान् अमे आत्मा महादृदृक् महेश्वासो महीभक्ता श्रीनिवास सतां गतिः अनिरुद्ध सुरानन्दो गोविन्दो गोविदापतिः मरीचिर्दमनो हंसा सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभा सुतपा पद्मनाभा प्रजापतिः अमृत्यो सर्वदृक्सिंह संदाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शन शास्ता विश्रुतात्मा रारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पति उदाहृदीः अग्रणी ब्रह्मणि श्रीमान्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरवो भीम समयज्ञो अविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो नारायण कापाडु श्री सत्यनारायण पन्नग शयन पावन चरण पन्नग शयन पावन चरण ನಂಬಿದೆ ನಿನ್ನ ಕಾಪಾಡು ಶ್ರೀ ಸತ್ಯ
श्री